Sonatech Audio. सरकार हिंदू समाज में रौड़े पूजनीय देवता केहू लेके सब देवता में पूजनीय देवता रौड़े बानी। अरे लाख देवता बड़े तक नीमन से नीमन चिकन से चिकन सुघर से सुघर, लेकिन ये बाबा राउर दे छोटे हतका लमहर पेटे हतका हाथी के मुंह हतका। अरे बाबा राउर काम कहियो चिकन भइल बा कहियो चिकन। ए बबुआ काहे कि गणेश भगवान ऐसा पूजनीय देवता साचो के होने के यहाँ तक ले कि राम के पूजा होना तो उनका बेटा का पूजा, अरे कृष्ण का पूजा होना तो उनका लड़का का पूजा। अब बाबा रोला देवता है कि राउर पूजा रुआ भाई करुआ माई करुआ बाटी के अरुआ मेहरारू के। अरे बाबा रोला लड़को के पूजा होला। लंबे परिवार बाबा कने के पावर भी लंबा बा। जेकरा घर ही में वित्त मंत्री, जेकरा घर ही में वित्त मंत्रालय, जेकर नामे बात महा के बात तो शब्द ना होला। जेकर पिता महादेव, जेकर माता जगत के यहाँ के मंगल की दाता विघ्न के, जेकर औरत रिधी सीधी भंडार में कमी ना होला, जेकर लड़का शुभ लाभ बिजनेस कहियो है खलाफ ना करेला। वही बाबा से कहले अरे गौरी के लाला नावा की गौरी सुमिरा, अरे सुमिरन में होखी ना सहाय आई बाबा आई आई। कि बाबा हम सुनले बानी अरे हथिया की सूढ़ पौनी मानुष के थाना, हथिया की सूढ़ सब देवता में पहले हो तो
ए बाबा आज नारायण में दारा दारा साई आई बाबा गौरी बात सुने वाली अरे रिधि सीधी के बाबा रजोले के देवता है कि सब देवता से चला है यहाँ तक ले कि कृष्ण भगवान के बरात रुआ रुकवा देनी आ सारा कृष्ण के बरात के रुआ धरती पे धसवा देनी कहिया जहिया कन्हैया गले रुक्मिणी से बियाह करे गणेश भगवान अरुणा कन्हैया का बरात के सब जमीन में डलवा देनी अरुणा लगा ऐसा थल सेना बाड़े तो कृष्ण भगवान जाके एगो रुक्मिणी से बियाह कर लेते सुन वाला बाबा अरुआ डबल मेहरारू के अरे रिधि सीधी के रौरा सजा अरे सुबह लाभ बाबा बाबा इहो सुन ले बानी कि अब रौरा लोग के पूजे ले गोसाई आई बाबा में प्रदूषण हो जाए लय के अर्थ ला नुकसान नुकसान हो जाए ओकरा के लय कह जाला जैसे लोग ना कहले कि काय भगवान हमरो 5 कट्ठा जौन बाचल रहा उहो लय को देहल तो आजकल के लयदार पहले के कलाकार पहले के व्यास पहले के लयदार लय ना गावलो पहले के लयदार धुन गावलो तर्ज गावलो जाना से समाज के उत्थान भइल एह बारा के कलाकारों से समाज के भाषण 3 गो तो लय निकलल 3 जिले में तो 3 गो भइबे कहले वाल्मीकि जी छपरा सिवान गोपालगंज 3 जना भोजपुरी के महान लय बना दिहल सिवान में एगो कलश की जा झाड़ दब तब भगवान कहले कि तोरा जिला के सुखार दे गोपालगंज जिला पंडित जी लोग के पतरा पर कब्जा कर ले बिया कहते कि छोड़ी पोथी पातारा एगो एथी ले ली राजा जी बन जाए हालांकि उचित बात बा मेहरारू से प्रेम से मोहब्बत से मेहरारू अगर जातरा को हंस दे तो रउआ वैशाली मिल जाए आ कितनो रउआ रिजर्वेशन करौले वाली मेहरारू जहाँ कहे कि जा तनी तो जाए लेकिन की अच्छा बात नहीं तो एक दिन मालो गाड़ी छूट जाए सही बात है घर के लक्ष्मी है कि मजदूर नेता यानी हमार राव नेता वहाँ के रक्षा कर राव धर्म बा अपन दुख जौन होके तन सुनाई आ जौन मजदूरी न कर देकरा का बांध के बुआ करब लेकिन पैसा पर लात मत मारी पीठी पर लात मारी लेकिन पेट पर लात मत मारी पैसा थोड़ी है एडवांस बा तो लेके बगली में धो ले चल के धो देव भैया कमा के देले बड़े करके धरा भौजी आराम 11 रुपया पुरस्कार बा ओम शिव शंकर कीर्तन मंडली सुरेंद्र गया जिला के रहे वाला भाई जी के नमस्कार बा बाबू रे चला तनी माई के गोल लगा जा हमरा से पूछ दे तू कि बेटा तू काहे खाती चिल्ला दरे तो मैं माई हमर काया कल्प हो जाए माई हमरा से यदि पूछे तू कि तोरा का चाहिए बेटा काहे की चिल्ला दरे तो माई तरस ना अन्न चाहिए ना धन चाहिए ना सोना चाहिए ना चांद चाहिए ना कोठा चाहिए ना हमारी चाहिए माई यदि पूछे तू कि बेटा तोरा कुछ चाहिए तो माई इहे हमरा चाहिए कि असमान करे माई रे
निमिया हो जाई हो। ताही ऊपरा झूलुआ तोहार माई एक बार पूछा कि बेटा तारा का चाहे तो कुछ ना चाहे माई। अरे है मनवा करे माई रे अढ़ौल हो जाई हो। गरबा के पानी कैसे हार हो। अरे समान करे माई रे बघवा हो जाती हो। पपियन के तोरा पूजना है मनवा करे माई हो गहना हो जाती हो। तहरा यंग यंग के पारी तिरनार हो।